मैं फादर अल्बर्ट खेस राउरकेला धर्म प्रदेश के पुरोहित हिको। एखन संबलपुर के सारसन सेमिनारी में पढ़ावना। सो मन के जय जिसु। एखन मैं राउरे मन के सुधारवादी आंदोलन के 500 साल पूर्लक उकर बारे बताए खोजात हूँ। सुधारवादी आंदोलन के अंग्रेजी में रिफॉर्मेशन कहल जाएला और ई सुधारवादी आंदोलन के जे घटना होलक, वो 500 साल पुर गेलक। से लगिन इके एखन ढेर जगह में, कलिसिया में इकर बारे गोइठ महतबन चर्चा और सेमिनार हुआ थे। रोमन कैथोलिक मंडली के बारे में हमरे ई चार ठुर गुण के जानीला। मंडली एक ही के और वो पवित्र और कैथोलिक और प्रेरितिक ही के। इके हमरे धर्मसार में भी विनती के रूप में कहिला। मंडली के इतिहास में 1054 ईस्वी में भाषा और प्रशासनिक आधार में मंडली दुई भाग में बटाए होलक, पूर्वी और पश्चिमी मंडली, यानी अंग्रेजी में east and waste. पश्चिमी मंडली के आधार होलक लाटिन भाषा और संस्कृति केर और बाइबल भी लाटिन में है रहलक 1500 शताब्दी तक ले। उकर पाछे हमरे एक झन विशेष आदमी से सुधार के आंदोलन के देखिला और ऊ रहलाए Martin Luther. Martin Luther Germany देश के एक अगुस्टिनियन समाज के मठवासी रहलाए, मोंक रहलाए, चाहे हमने कहा पुरोहित रहलाए। वो देश के नियम यानी सिविल लॉ पढ़ रहलाए और धार्मिक तौर से इस स्तर के विशेष पंडित रहलाए, जेके हमरे डॉक्टर कहिला। अपन समय में कैथोलिक कलिसिया में जे परिस्थिति रहलक, वो गड़बड़ रहलक। इके वो देखे पड़ल। मंडली में संचालक मन, यानी कहब cardinal, bishop, parish father मन के चुनेक में और कलिसिया के शिक्षा, पूर्ण दंड मोचन के विषय लेके भूल चाहे गड़बड़ दिसलक और ई गड़बड़ के मार्टिन लूथर सुधराए खोजलक और सुधराए के सोच में उस समय के प्रथा अनुसार जर्मनी के विटेनबर्ग गिरजा में 95 ठू थेसिस, यानी अपन सुझाव के गिरजा के सामने में टांग देलक और उकर सोच रहलक कि रोमन कैथोलिक मंडली उके सोच के सुधार लाने, लेकिन रोमन कैथोलिक के अधिकारी मन उके ग्रहण नहीं कर लाए, उल्टा उके मंडली से अलग कर दिलाए और जे लगिन कि वो मंडली के विरोध करलक और उकर बुढ़िया मन, उकर अनुकरण करिए मन ढेर होलाए। उके और उमन के प्रोटेस्टेंट कहल गलक और उकर मूल सोच विचार रहलक बाइबल वचन एकला और विश्वास एकला ख्रिस्तिया जीवन में हमरे के मुक्ति देवी। वो लातिन भाषा में कहलक सोला स्क्रिप्तुरा और सोला फीदे, यानी वचन और विश्वास के पूरा आधार मानलक और। यह आधार से उ आदिमन के शिक्षा देलक। उकर अलावा उ साधारण पुरोहितई, जेके हमरे एखन अंग्रेजी में कॉमन प्रीस्टहुड कहिला, उके मानलक। सात ठू साक्रामेंट जे आहे कैथोलिक कलिसिया में, उके ग्रहण नहीं करलक और नया नियम के उ पहला बेर लगिन जर्मन भाषा में अनुवाद करलक और आदिमानी के पढ़ के प्रभु के वचन में रुचि ले गलाई। ढेर आदिमान उके गुड़ियालाई, लेकिन दुख के बात ये होलक कि हमर मंडली जे एक मंडली रहलक, उ दुई भाग हो गलक, रोमन कैथोलिक मंडली और प्रोटेस्टेंट मंडली। ई विभाजन के घटना होलक जर्मनी में 31 अक्टूबर 1517 में। से लगिन 31 अक्टूबर 2017 के 500 साल पुरला कह के धराल जाएला और ई घटना के पाछे ढेर मन हमरे देखिला दुई भाग हो गलाई। कैथोलिक कलिसिया मार्टिन लूथर के सोच के अनुध्यान कर के पाछे एक ठो बार काउंसिल में उके विचार करलक और कोई कोई बात में सुधार लनलक। 1545 से 65 भीतरे इटाली देश के ट्रेंट जगह में कैथोलिक कलिसिया के बिशप बन बैठ के विशेष विशेष बात लेके सुधार लाने के सोच रखलाई। मंडली के इतिहास में ये एक बार घटना होलक। सुधार लाने के सोच ठीक रहे, लेकिन सब बात में कैथोलिक कलिसिया के ग्रहण करे के मुश्किल होला कुछ समय में। से लगिन हमरे देखिला कलिसिया दुई भाग में विभाजित हो गलक और हमरे प्रोटेस्टेंट मंडली के शुरुआत के देखिला। ई रहलक आज के विषय सुधारवादी आंदोलन के बारे में।